ना भाड़ा नहीं है। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, बर्तन मांजे टेंशन खतम, खतम कहाव। कहीं बुते तुंहर मन करा, उसने भर कहाव। फेर किहिस, मत कर बहिनी बिहाव वो, काबर जे शंकर संग शादी करूं कहात हस ना, वो कपड़ा पहिनथे नहीं, ते कपड़ा सालों साल नइ कचाय। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, कपड़ा कांचे टेंशन खतम। आखिरी में फेर किहिस, मत कर ना वो, काबर ओकर लट्टू तक नहीं है। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, बिजली बिल टेंशन, शादी करहूं ओकरे संग, that's my choice, only one piece, Shankar भगवान। साल भर किंजरिन अउ साल भर किंजर के शादी करिन, त अपन बाप ला बताइस ओकर बाद, बोले, बाबूजी, काकरो बर, काकरो घर वाले कइसनो हो, फरक नहीं पड़े, पर हाँ, मोर बर, मोर घर वाला 16 आना हे अउ 16 आना गुण देख के बिहाव करे हों। अतका कन मइया मन बइठे हो, जेकर जेकर शादी होगे, तेकर तेकर मन से निवेदन हे दाई हो, काकर काकर घर वाला 16 आना हे, हाथ उठा दो। दुख होगे। त एको झन नहीं हे, तोरो घर सियान नहीं हे वो दाई, खतरनाक हे तहूं फेर। अरे सबके घर वाला 16 आना रथे का, स्थिति परिस्थिति बदल के बाद के बात हे, पर भगवान शंकर चयन करिस, अइसना नहीं हे। काबर अइसना नहीं हे? त भगवान शंकर साधारण युग पुरुष नो हे। बोले, कोन हे? त आप ला मालूम हो, आप भैया कने बिच्छू ला देख, मारहू झन, चिमटा उमटा फेंको न। ओकर पूछी टूट गे। वो चिमटा लात रहा। चलिए जी, देखो आप, बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। भगवान शंकर वो साधारण नो हे, बोले कि साधारण कइसे नो हे? त बताइन, हमन मालूम होही, जब हमन कोनो आरती करथन, त आरती करे के बाद संस्कृत में एक ठन श्लोक गाथन। काय श्लोक? कपूर जलाय के जन गाथन, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवामी सहितम नमामि। भगवान शंकर कोन हे? बोले, जे कपूर के समान श्वेत। अच्छा, पहली चीज अउ, ये ना, ये जो मंत्र गाथन कर्पूर गौरम, ये कपूर जलाय के मंत्र नो हे, लिख के रखना हे। ये कपूर जलाय के मंत्र नो हे। बोले, काय? भगवान शंकर कोन हे, तेला बताय के मंत्र हे। बोले, कोन हे? जे कपूर के समान श्वेत वर्ण वाला, जेकर अंदर छल, कपट, द्वेष कहीं नहीं हे। भगवान शंकर वो हे, भगवान शंकर वो हे जे दया के निधान हे, भगवान शंकर वो हे जे करुणा के सागर हे, भगवान शंकर वो हे जे दूसरा के कल्याण करे बर जहर के कटोरी पी दे, भगवान शंकर वो हे। लेकिन हमन अपन परिवार तक बर जहर नहीं पी सकन। पी डरबो? नहीं पी सकन जी। हमन पी डरबो? नहीं, ते पी डरबे? नहीं पी सकन। के दे रांगे ठन तुमन? हैं? एके झन हस, त तोर ह नहीं बने फेर जा। पीछू वाले मन ला कोचक, तुमन के झन हो? चार तीन झन हो, त ते बड़की हे, ते छोटकी हे? छोटे हरस। तोर जेठानी हवे? हवे। तोर जेठानी तोला कीटनाशक दवाई पीबे नहीं कि पीबे? अरे नी पिए, अउ नी पिए त भमा फेंक दिही, अउ लाइट लगो हम तो टोटल मसा दी, मार ना झपा जाके। हाँ जी, कोई नहीं पिए, हम नहीं पिया, पर भगवान शंकर वो देवता हे जो दूसरा के कल्याण करे बर जहर के प्याला पी दे। अउ शायद यही कारण होही, शायद यही कारण होही कि आज पूरा छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा पूजा अगर काकरो होवत हे त शंकर भगवान के। यानी कि भाई, सबसे ज्यादा पूजा अगर काकरो होवत हे त शंकर भगवान के। अब कब ले? ज्यादा दिन घलो नहीं होत, 2-3 साल होय बर चलत हे। 2 साल, ज्यादा दिन नहीं गए, 2-3 साल पहले लिखता है। कब ले? ये प्रदीप मिश्रा महाराज आहे, तब ले। ये मिश्रा महाराज का एक बार मैं चीज देखता हूँ, वो गांव गांव नहीं, पानी रुकवा वाले पलपला फिरे हे। कहाँ रुकोथे भगवान कसम, ये रुकोथे तीन लोटा, ये रुकोथे पांच, महू रुकोथों एक लोटा। त पर ये पानी रोके के सिस्टम चालू कर दे के, त सबसे पहले हमर नांदगांव जिला चालू होइस। पहली बार जब मिश्रा जी का आगमन होइस त छत्तीसगढ़ में हमर नांदगांव का छुरिया का हाले कोसाराम के गांव में पहली बार मिश्रा जी के जब आगमन वहाँ होइस तो बताथे, आयोजक समिति के संग इसने गोठ बात होत रहिस होही, तो महाराज जी कथे, बोले, "महाराज जी, हमर घर पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे, त कदे मन करथे, कदे मन नहीं करे।" बोले, "बड़े आदमी कर करथे, गरीब आदमी नहीं कर सके।" बोले, "कैसे?" त दिया लेबे तब पैसा, तेल लेबे तब पैसा, पोनी लेबे तब पैसा, अगरबत्ती लेबे तब पैसा, नरियल लेबे तब पैसा, केरा लेबे तब पैसा, खीरा लेबे तब पैसा, दूध लेबे तब पैसा, चना दार लेबे तब पैसा, सब में पैसा लगथे। बड़े आदमी कर करथे, गरीब आदमी नहीं कर सके। त मिश्रा जी कथे, "एक ठन काम करबो।" बोले, "का काम?" "फोकट के चलही।" त छत्तीसगढ़ में फोकट के चलतेच हे। ये चलत हे, पूरा चलत हे। कैसे? चाउर मिलत हे, बोलो, जेमन झोंकथो तेमन हाँ कन के बोलो, फोकट के, है नी जी? हम फोकट के कहा बैठे कुर्सी तेमन। चाउर मिलत हे फोकट के, नमक मिलत हे फोकट के, 40 के शक्कर सतराम खात हे, आधा के काला फोकट के। ओन्या तोर दिमाग ह कहाँ जाथे, का कर? 17 कहा था, बुद्धि काम नहीं करत तो। ऐसे का? चाउर मिलत हे फोकट के, नमक मिलत हे फोकट के, 40 के शक्कर सतराम खात हन आधा के, लइका पढ़त हे फोकट में, स्कूल ड्रेस मिलत हे फोकट में, मध्यान्ह के खाना मिलत हे फोकट में, सियान होगे तन पेंशन मिलत हे फोकट में, माईलोगिन मन एक हजार झोंकत हो, तो वो फोकट में हो, महा फोकट, फोकट जी, महा फोकट। मैं कभी कभी सोचता हूँ, जब सरकार हा इकर मन बर महतारी वंदन ल बनाइस होही, जब सरकार इकर मन बर महतारी वंदन ल बनाइस होही, त मन बाबू जात मन तो घलो ओढ़ दे हन का? मन तो चपके हन ना। त जब इकर मन बर महतारी वंदन बनाइस, त हमरो मन बर एक आध ठन महतारा वंदन नहीं खोलतिस जी? खोलिस नहीं? नहीं खोलिस। कम से कम एमन ला एक एक हजार देथे, हमन ला 500-500 देतिस, चलतिस। फेर नहीं, एमन ला एक एक हजार देवत हे फ्री फ्री में, अउ ये बेचारा मन 80 लेवत 90-90 में। चलत हे। त मिश्रा जी कथे, जब अतका कन फोकट चलत हे, त एक ठन फोकट ला अउ जोड़ो। बोले का? एक लोटा जल, सारे समस्याओं का। अबर रोकही, अतका रोकही। शंकर भगवान के मंदिर में जाला खोंदरा रही तो मन पोंछा गे। अतका रोकही, जेमे पेंट नहीं हो रहा, तेमे आनी बानी के टाइल्स लग गे अब। नहीं गा? कभू जिंदगी में वो मंदिर के मुख ला नहीं देखे, ते मन गोड़ ला मड़ा मड़ा खुसरत हे अभी। पर एक निवेदन कर दो विशेषकर मैया मन से, पानी रोको। पर कदे पानी रुकोना सार्थक हे, पहले ला समझो। तोर घर के सास ह एक गिलास पानी बर तरसत हे, अउ ते भला भला शंकर भगवान पानी रोकोत हस। याद रखना, तोला देवता का पथरा नहीं मिले। लिख के रख। तो तोर घर के सास ला गिलास पानी पिया, अउ एक आध कन पानी बांच जाए, तेला शंकर भगवान जाके रोको, रे पानी रोकोना सार्थक हे। तेकर सेती कोनो कवि किहिन कि इंसानियत इंसान को इंसान बना देती है, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास भी तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास भी तो है जो पत्थर को भगवान बना देती है। छोटे से विश्वास पथरा के भीतरी में देवता देख सकत है। यकीन नहीं होही, कल एक काम करहू, अतकी बर फोल्डर धर के जहू, बर रूख के नीचे मड़ा देना, बंदन ला लगा देना, भगवान कसम खात का 3 दिन बाद नरियर फूटे चालू हो जाही। प्रमाण हे। काबर? हमन कण कण पथरा पथरा भगवान देखथन। जड़ चेतन जग जीव सब सकल राममय जानी, बंदम सबके पद कमल सदा जोरि जुग पानी। ऐसा है हमारा सनातन। और ऐसे भगवान शंकर जो कथा में राम देखने जा रहे हैं, घर से निकले अकेले नहीं, माता सती साथ में, और जब जा रहे तो गुनगुनाते भगवान शंकर निकले। और कैसे निकले सब? सोनहा नहीं मांगव राम, चांदी नहीं मांगव प्रभु। एक आध कन कुचरहू। नहीं जमत होही तेमन कुचरो हो कछो गा। अउ नहीं जमत तेमन बैठा चला, कोई दिक्कत नहीं। सब दोनों हाथ उठा के राधे राधे। कौन जाने का तोर हाथ ह उठना चाहत हे, नहीं चाहे। रुक, मोला एक बात समझ, ए का ए? ते मोर सोचथस ओ? ते का मोर दूल्हा हे कथस? ए दुल्हिन हे कथस एला? दाढ़ी में बेचारा के, पर नाम ध्यान कर, छरियावे से हाथ, चलो। राधे राधे। चलिए आनंद के संग। वन, टू, थ्री, फोर। ला, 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 ला। सोनहा नइ मांगव रामा, चांदी नइ मांगव प्रभु, सोनहा नइ मांगव रामा, चांदी नइ मांगव प्रभु, सोनहा नइ मांगव रामा, चांदी नइ मांगव प्रभु, चरण कमल ला तोरे मांगव, मोरे राम रमैया, जिंदगी भर सेवा तोर मांगव, मोरे जगत रचैया, जिंदगी भर सेवा तोरे मांगव। हो गे? नहीं है, मत बजा जाओ। बाजा बंद, ताली बंद। बाद में बजाबे अउ। बोल सियापति रामचंद्र की जय। भगवान शंकर निकलिस कथा सुने बर, अकेला नहीं, माता सती साथ में। अउ जब गिन, त बताथे कथा म राम दिखे कथे। त कथा म राम दिखत होही? भाई, कथा म राम दिखथे त कइसे टाइप के दिखत होही? त बताइन सियान मन, बाल कांड से लेके उत्तर कांड तक के रामायण, सात कांड के रामायण, बाल कांड ला पढ़बे भगवान राम के गोड़ दिखही, राम कइसे दिखथे तेला बतात हंव, समझना। बाल कांड पढ़बे भगवान राम के गोड़ दिखही, अयोध्या कांड पढ़बे भगवान राम के कनिहा दिखही, जइसने अरण्य कांड पढ़बे भगवान राम के पेट दिखही, किष्किंधा कांड पढ़बे भगवान राम के छाती दिखही, सुंदर कांड पढ़बे भगवान राम के गला दिखही, लंका कांड ला पढ़बे भगवान राम के मुंह दिखही, अउ उत्तर कांड ला पढ़बे भगवान राम के जटा मुकुट दिखही। सर से लेके पांव तक राम के दर्शन रामायण के खोले से हो जाही। तब भगवान शंकर गिस अकेला अउ साथ में माता सती, दोनों नारी पुरुष, संग सती जग जननी भवानी। जात का का करे हे? बोले, शंभु गए कुंभज ऋषि पाय। शंभु गए कुंभज ऋषि पाय। भगवान शंकर सती मैया संग कुंभज ऋषि महाराज के आश्रम में गिस। अब who is this Kumbhaj? कोन हे कुंभज? त बता दे, कुंभज कोन? बोले, अलग-अलग शास्त्र के अलग-अलग संबंध। एक ठन के जे हड़िया के अंदर ले पैदा होय, तेकर नाम कुंभज। कोनो मन कथे जे हड़िया बरोबर दिखथे, तेकर नाम कुंभज। कोनो मन कथे एकर नाम कुंभज नहीं हे, एकर नाम अगस्त हे। त कदे सही हे, त पहले पुष्टि करन। कुंभज, कुंभ धन अज, कुंभ मतलब घड़ा, अज मतलब छोटे। हड़िया देखे छो तुमन? मुड़ी ल डोलावो, पथरा हो, देखे हो, बने करे हो। वो हड़िया के बरोबर अतकीच बड़ रथे, जे लइका मन पोरा तिहार में खेलथे। का कथे जी? चुकी, चुकिया कथे का? तुम्हार डहर काय कथो, कोन जाने? ठेकवा कथो का? चुकिया कथो। भगवान शंकर कोन हे? बोले, अथाह ज्ञान के समुद्र हे, अथाह ज्ञान के समुद्र हे। अउ वो अतका बड़े समुद्र हा नानचुन चुकी कर पानी मांगे जात हे। मैं ये पूछना चाहता हूँ, जब तुम्हार घर में already टंकी पानी माड़े हे, त पड़ोसी घर जाके एक गिलास पानी मांगबे का? नहीं। पर भगवान शंकर के बड़प्पन हे, जानथे, अउ कतका जानथे, त कोई शास्त्र आज तक नहीं बताइस भगवान शंकर का नॉलेज कतका हे। पर हाँ, कंपेयर या कल्पना की जा सकती है। किससे? रावण से करके देखो। जे रावण भगवान शंकर के चेला हे, जेकर कर चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, एक रावण कर अतका ज्ञान, त सोचो भगवान शंकर ओकर गुरु हे, चेला अतका जानथे, त गुरु कतका जानत रहिस होही। बस घमंड नहीं हे, अहंकार नहीं हे, ज्ञान नहीं हे, जानथे, पर दूसरा के दुआरे में बैठ के सुन ले। ये हे भगवान शंकर, जेकर कर गिस ओकर नाम एक ठो कुंभज। अगस्त कोन ला कथे? एकदम सरल करके समझात हंव, प्रैक्टिकल करके समझना। जइसे लइका मन से निवेदन, जतका लइका मन बैठे हो, सुनहू। मैगी खाथो? रुक तो जी, मैगी खाथो? मैगी खाथो, बने करथो। कामे खाथो? चम्मच में खाथो? तुमन कामे खाथो? हैं? चम्मच में। ये मुंह में खाथे ये। पता नहीं तुमन किस टाइप के चम्मच में खात हो होते। ये मुंह में खाथे। अच्छा, मैगी खाए बर पहले का करे लगथे? मैगी बनाए लगथे। बनाथन? त कामे बनाथन? कढ़ाई में करके बनाथन। बनाए के बाद चम्मच में करके प्लेट में निकालथन, निकालथन। निकाले के बाद कांटा वाला चम्मच धरथन, धरथन नहीं? कांटा वाला चम्मच धरथन, मैगी के अंदर खुसेरथन, खुसेरथन, खुसेरे के बाद ओती ना लपेटथन, लपेटथन, लपेटे के बाद मुंह में लेगथन। जब मुंह में लेगबे ना, त एक ठन घटना घटथे, मोरो सन, इकरो मन सन, तोरो मन सन घटत होही। जइसने मैगी ल मुंह में लेगत रहिबे, त खात खात एक दू ठन मैगी ओरम जाथे। देखे हो? मैगी ल खात खात एक दू ठन ओरम जाथे। जब ओरमथे, तेला कइसे खाथव? मतलब झिकत झिकत त डोर लगा के झिकथा, कइसे झिकथो? अइसे झिकथो, एक नंबर। एक आध ठन मैगी ओरम जाय त लइका मन चाव से खाही, त चाव से कइसे ओरम भर जाय त लइका खाही ना, जइसे कि सट ले तिराथे। कहे के मतलब ये, अगस्त वो हे जो समुद्र के सामने खड़े होइस अउ समुद्र ला ललकार के कहिस, बोले, "ऐ समुद्र, तुझे अभिमान है अपनी लंबाई, चौड़ाई और इस गहराई पर, तो याद रखना, वो समुद्र के सारा पानी ल एक पसर म न धर लंव, ये एक पसर के पानी एक बार हवा तीर के मोर पेट म न भर लंव, त मोर नाम अगस्त नहीं।" अगस्त जी महाराज वो हे जो समुद्र के पानी खल खल एक बार में सप सप ले तीर दिस, जइसने लइका मन मैगी ल तीरथे, वइसने वो पानी ल तीर दिस। अब सोच के देख, शंकर भगवान कोन? त ज्ञान के सागर। अगस्त कोन? समुद्र ल पीने वाला। त ज्ञान के समुद्र ह पीने वाले कर जात हे, त छोटे मोटे बात हे का? बड़े जन टीकाकार कर गिस ओ ह। बस अब की हे, शंकर भगवान से नॉलेज में कम जानथे, जतका जानथे भगवान शंकर बर काफी हे। निकलिस त काय गोठिस, काय नहीं, सबो ल बने बने गोठियाबो। एकर से पहले एक जोरदार भजन, बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। उदय हो जाए। गंगा के तीर, ये पापी का डूबा जाए। बोल स्वामी रामचंद्र की जय, बोल बाबा जी महादेव की जय। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। भगवान शंकर माता सती अकेले, ये जो भाव में कथा सुना पति पत्नी के हे, जब इन परिचय दिन भगवान शंकर के गोसाई जी महाराज का परिचय, शंभु गए कुंभज ऋषि पाही। अब इमे ना ये चीज बड़ा गौर से ध्यान देना। शंभु गए, शाब्दिक अर्थ शंकर जात हे। सती मैया के नाम लिखी तब संग सती जगत जननी भवानी, संग में कोन जात हे? बोले आदि शक्ति जगत जननी जगदम्बा। त एक ठन बात तो सोचो, सती मैया के नाम लिखी तो जोरदार लिखी, आदि शक्ति जगत जननी जगदम्बा। त शंकर भगवान के नाम के आगू में लिखा रिहिस ना, आदि देव महादेव भोलेनाथ शंभुनाथ दीनानाथ, नहीं लिखिस, एक लाइन में लिखिस शंभु गए। काबर? गोसाई जी महाराज ला कारण बताओ नोटिस लिखे गिन, पूछे गिन आपने ऐसा क्यों लिखा? तो गोसाई जी महाराज ने कहा, बोले, ये लिखने का कारण था, कारण ये मनुस्मृति की कथा कहती है, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। जिहाँ नारी मन के सम्मान होथे, उहिंचे देवता निवास करथे। अउ प्रमाण हे भैया, एक चीज तो हे कि देवता मन के युग में पति मन के नाम से पहले पत्नी मन के नाम लिए जाए, अउ आज भी लेथन। एग्जाम्पल में आज भी राम से पहले सीता के नाम लेथन, सीताराम कथन, कथन। काला गोठियाथे, का चाहत हो का तुम? जा घूम के हो बहिरी पाल ले हो। एक तो लाइट इसमें गोल हे, मैं कि क्या कहा था? लेत बताओ अभी मैं कहा तेला। अब टेंशन मत ले करो, हैं? बने हंसत रहो, बने बने गोठियात रहो। शंकर के नाम हे, शंकर के नाम लेबे तो ओकर से पहले गौरी के नाम लेके गौरी शंकर कहिथन, नारायण के नाम से पहले लक्ष्मी के नाम, लक्ष्मी नारायण कहिथन। और हाँ, एक चीज तो है कि कृष्ण से पहले राधा का नाम लिया जाता है, राधा कृष्ण कहा जाता है। उस जमाने में ऐसा चलता था, पत्नी के पद रहा है और पत्नी के पद से पति जाने जाए। अभी नहीं है। कैसे नहीं है? त तुंहर दूसरा गांव में या जे गांव सगा होती गांव में मास्टर हवे, कोनो मास्टर? मास्टर का हवे? मास्टर ह मास्टरी करथे त मास्टर हे, मास्टर ह मास्टरी करथे त मास्टर हे। लइका मन ला कैसे पढ़ाना हे मालूम हे त मास्टर हे, कैसे टैकल करना हे वो जानथे त मास्टर हे। लेकिन ओकर करके श्रीमती पांचवी फेल रहा है, बोल हमन का कथन? जोर से, मास्टरनी। डॉक्टर ला सूजी देख नॉलेज हे त डॉक्टर हे। बोला कदी बीमारी में का दवाई देना हे मालूम हे त डॉक्टर हे। मैं टेबलेट दूं कि सिरप वो जानथे त डॉक्टर हे। लेकिन ओकर करके श्रीमती एको कन नहीं पढ़े रहा है, तिहां का कथन? डॉक्टरनी। अच्छा वो सही के डॉक्टरनी हरे का? नोय, बोला पैरासिटामोल के पी नहीं मालूम। भगवान कसम, ग्लूकोज के झिल्ली कइसे दिखथे कि भाई ओकर मुड़ी कान चक्कर खा जाही। यानी का? इहाँ डॉक्टर कहिथन, काबर? पति पद में तेकर सती। यहाँ सती मैया के पद ऊंचा के लिखिस, संग सती जग जननी भवानी, अउ शंकर भगवान बर शंभु गए। कतका बेकार लगिस होही, लेकिन शंकर भगवान बुरा नहीं मानिस कथे। निकल गए। अब गिस काकर करा, तो कुंभज ऋषि महाराज करा। का सुनिस? राम कथा मुनिबर जब बखानी, सुनि महेश परम सुख मानी। राम कथा मुनिबर जब बखानी। ये चौपाई बड़ा ध्यान से सुनना, ये चौपाई में पूरा कथा ल बदल दिस, इहीच करा। राम कथा मुनिबर जब बखानी, सुनि महेश परम सुख मानी। अच्छा, एक बात बता, सब सुनिए, मन से निवेदन। जे कथा ल मैं तुंहर मन कर कहत हों, ये कथा में कथा सुने बर के झन गे हे? जे कथा ल मैं तुंहर मन कर कहत हों, ते कथा में कथा सुने बर के झन गे हे? तुमन ला उमा शंकर भैया का मंगल ग्रह उतारे हे, आज मैं सुनहूं कहिके? नहीं, मतलब, भूखा देखथो, तुमन ला छत एलियन मन देखथे। बताओ ना, जे कथा, अधिक जाने जे कथा ल कहत हों, ते कथा में कथा सुने बर के झन गे? दू झन, नहीं ना, दू झन गे। कौन कौन? भगवान शंकर अउ माता सती, काला पार्वती। अब अइसने में मन सुनथे का बेटी? बिचारी जनम नहीं होय ओकर पार्वती के, मन सती ल पार्वती बना दिस, मन कुछ भी कर सकथे, कुछ भी। अब मैं बताओं नहीं, छत्तीसगढ़ के नारी सबसे खतरनाक हे। तुमन ला नहीं कहा, हमर गांव मन ला कहत हों, एकर सेती एक नंबर कि एमन ला नहीं, अगर पाकिस्तान ला अगर कोई खतम कर सकथे, तो एक बार में कोई खतम कर सकथे बिना झगड़ा लड़ाई के, तो छत्तीसगढ़ के माईलोगिन मन कर सकथे। कइसे जानथो? कुछ करे के जरूरत नहीं हे। नारी माईलोगिन दाई मन ले बॉर्डर के तीर में खड़े कर, ओ पार पाकिस्तानी मन, ये पार हमर छत्तीसगढ़ के नारी मन खड़े खड़े बोल बोल के मार डरही मन। कइसे जानथो? एक नंबर तोर खटिया रेंगे। नहीं का? कतका जोरदार हे नहीं? एक गांव के तो खटिया रेंगे। ये हे हमर छत्तीसगढ़ के नारी मन। समझना, भगवान शंकर माता सती दू झन गे हे। अब ये चौपाई के आनंद देखना, सुनिस कौन? बोले, सुनि महेश परम सुख मानी। शंकर भगवान सुनिस। तो एक बात सोचो, जब शंकर भगवान सती में दोनों झन गे हे, दोनों झन बैठिस होही, टीकाकार किहिस होही, तो दोनों झन ला सुनाना रहिस होही। भाई, मैं कहत हों, अतका बड़े, ये माइक के अतका बड़े बड़े बाक्स लगे, सब झन सुनाते होही। है नहीं का? जब एक बैठे सब ला सुना सकथे, तो शंकर भगवान माता सती आगू में बैठिस हे, टीकाकार टीका किहिस हे, तो शंकर भगवान भर काबर सुनिस, सती मैया काबर नहीं सुनिस? तो सती मैया का ईयरफोन लगा गाना सुनत रहिस होही। सोचना का, ओला काबर नहीं सुनिस? इच में लिखिस उत्तर ला, पूछे ऋषि अखिलेश्वर जानी। होय का हे कथे, बड़ा सरलता से समझना। कथा के बर महाराज गद्दी में बैठे रहिस कथे। होइस का हे, आगू में देखिस कि भगवान शंकर माता सती महाटी में खड़े हे। ते महाराज का सोचिस, गद्दी में बैठे ते उठ गे गद्दी ले, अउ गद्दी ले उठिस एकर सेती कि बड़े जान देवता मोर महाटी में खड़े हे, अतका सोच के उतरिस, अउ उतरे के बाद शंकर भगवान बड़े जान देवता के ओकर पाँव परे चल दिस, गिस दंडवत पाँव परिस। एक बात बताओ, तुंहर गांव को भागवत होय होही? होय नहीं? होय। कभू अइसे होय का कि कथा कहइया महाराज कथा ल कहत हे, उधर कोनो वीआईपी आदमी आके, सीओ, बीओ, do, collector वलेक्टर, अउ जिला पंचायत सदस्य, जनपद सदस्य, या हो सकथे कोनो विधायक, सांसद, कोनो महाटी में खड़े हे, त महाराज उतर के ओकर पाँव पर लास्ट तक जात देखे हो का? जात देखे का? जिंदगी में नहीं जाय। तोर गरज हे ते महाराज कर आ, अउ ते आ त ते पर, महाराज नहीं परे तोर पाँव ला। अइसने होथे का? इहाँ उल्टा होगे। कथा कहइया महाराज उतरिस, त उतरिस ठीक हे, तीर में गिस, अउ ठीक हे, गिस त कि त पाँव परे, त अइसने नहीं, सूत के पाँव परिस। अगर पाँव परत देखिस कोन? कोन? सती मत कहा मोर दाई हो, तुम्हर सहेली के नाम थोड़ी हे गा। माता सती कहा गा। पाँव परत देखिस कोन? माता सहेली। अगर माता सती, अब माता सती जब पाँव परत देखिस, त ओकरो मन में भ्रम जागे। अच्छा, वो बिचारी ये सोच के टीका सुने बर गे हे कि मोर पति सरपंच हे अउ जेकर कर कथा सुने गे हन ते कलेक्टर हे। अइसने सोच के गे वो बिचारी। कि मोर पति सरपंच हे अउ जेकर कर कथा सुने गे ते कलेक्टर हे, लेकिन जब वो टीकाकार ला गद्दी ले उतरत अउ पाँव परत देखिस, तब माता सती के मन में भरम चालू हो गे। काय भरम? भरम ये, जेल कलेक्टर कहात रहेंव, ते सरपंच निकल गे, अउ जेल सरपंच कहात रहेंव, ते कलेक्टर निकल गे। मतलब एक चीज हे, मोर पति ये टीकाकार ले जादा जानथे। ता अतकी जान मोर दिमाग हे, एक ठन बात कथे गा। जब लगिस होही कि माता सती ला कि ओकर पति जादा जानथे, त एक ठन बूता करना रिहिस, मोर हिसाब से एक ठन बूता करना रिहिस हे, अपन पति के हाथ धरना रिहिस हे, अउ हाथ धर के कहना रिहिस, "चल जी, ये टीकाकार तोर पाँव परिस नहीं, मोर मुड़ी कान घूमे घूमे असन लगत हे, सर में दर्द होत हे, रिवर्स गियर लगा, नंदी ल बला, फट ले बइठबो जाबो, ते कथा कहे बर कैलाश पर्वत में बइठबे, मैं चटई में बइठ के सुनहूँ, तोला असकर लगे तो फट ले बताबे, मैं तो गरम गरम पॉपकॉर्न फोड़ के लाहूँ।" निकलतिस अउ जातिस ना, नहीं गिस, बइठ गे। दू कारण हे कथे बइठे के। पहला कारण, पति प्रेम से लगे अपमान नहीं होना चाहिए। दूसरा कारण, बइठिस असकर लगे टाइम पास समझ के। एक निवेदन कर देंव आप सबसे, और ये सीखना है कथा से। कभी भी आप कथा सुने जाइए, कभी भी कथा सुनत सुनत कोनो असकर लग जाए या मन ना करे, एक काम करना मैया हो और एक काम करना भैया हो, उठ जाना, रेंग देना, घूम जाना, घर जाके सूत जाना, लेकिन टाइम पास करे बर मत बइठना। सती मैया सन झर के भुंजा गे हमन मनखे हन, है नी जी? दूसरा चीज सीखना, माता मन से निवेदन, जेकर जेकर बिहाव हो गे, जे दिन भी आपके पति अगर आप ला एक बार भी अगर कहि दे, जीवन में एक बार भी, "चलो आज फलाना गांव जोरदार कथा होथे, बड़े जन महाराज आहे, अउ बड़े जन पंडाल लगे हे, खाना वाना बड़ा भीड़ हे कथे, मस्त कथा चलथे कथे, त एक चल कथा सुने जाबो।" अतकी अगर धोखा में अगर कहि दिस आपके पति, दुनिया के सारी काम छोड़ देना, दुनिया के सारी बूता छोड़ देना, पर हाँ, पति के साथ कथा सुने के यात्रा जिंदगी में मत छोड़ना। हजार तीर्थ के यात्रा के पुण्य एक जगह मिलथे, जहाँ पति अउ पत्नी एक साथ की कथा सुनथे। बोल सियापति रामचंद्र की जय। कतका पुण्य हे बता, पुरुष मन से निवेदन करथंव, जतका कन पुरुष मन बइठे हो, चार धाम के यात्रा करे शौक लगे नहीं, मैं ये नहीं कहत मत जाओ, जाना, लेकिन पैसा कौड़ी नहीं है, जा नहीं सकत हन, मत जा, कोई दिक्कत नहीं। लेकिन हाँ, चार धाम के यात्रा के पुण्य अगर एक जगह पाना है, कहीं करे के जरूरत नहीं है। गांव में अगर काकरो आकस्मिक निधन हो जाए, काकरो मृत्यु हो जाए, तो मरने वाला आदमी जब चार आदमी शमशान घाट में धर के लेके चालू करे और घर से लेके शमशान घाट तक जब लेगे, तो 400 रुपये रोजी छूटे छूटे। 3 घंटा समय निकाल के एक बार, एक बार जीवन में मरने वाला आदमी के पाछू पाछू रेंग देना, चार धाम की यात्रा करे के जरूरत नहीं पड़े। अतका पुण्य है जी। लेकिन हमन जिंदगी में नहीं समझा, अतका बेकार हन, अतका बेकार हन। और शायद मैं अपन अनुभव कह सकता हूँ कि सबसे ज्यादा जलनखोरी, सबसे ज्यादा जलनखोरी अगर काकरो अंदर हे, त मनखे के अंदर। है नी जी, कभू कुकुर जलत देखे पड़ोसी घर के कुकुर बर? जिंदगी में जलेगा। हमन अब्बड़ जलथन। कैसे? रामायण वाले मन जलत हे, एकर पोंगा बने चलथे कि दूसरा पोंगा वाले मन जलत हे, ओकर हार्वेस्टर बर धान लुथे कि खेटखेटा वाले मन जलत हे। कोनी बचिस, पड़ोसी पड़ोसी बर जलत हे, सास बहू बर जलत हे, बहू सास बर जलत हे, देरानी जेठानी बर जलत हे, बड़े भाई छोटे भाई बर जलत हे, जलत हे, सब जलत हे। अतका कन बैठे तुझदा में जेकर जेकर तक मोर आवाज जात हे, सबसे निवेदन कर देंव, ऐसे कोई हे जे लगथे कि मैं काकरो बर नहीं जलंव? हाथ उठा, मैं देखना चाहत हूँ कौन महान हस्ती तेला। त अतका बड़े गांव में अतका कथा सुनी, हम सबो झन जलथो। एक नंबर गांव हे, भगवान कसम, मैं तुमन ला, मैं तो कथों, एला महासमुंद के सबसे स्पेशल। अच्छा, तें नी जलस, अच्छा करे यार, बने करे बताए ते। रुके रह, रुके रह, मत जा रह, तोर बढ़िया वाले बात बतात हूँ अभी। ए दीदी नी जलंव कथे, देखे रहा। बाकी मन तो जलतेच हो, बने करथो। अच्छा, निवेदन कर दें, सुनना, जे मन ला लगथे कि मैं नी जलंव, ओकर मन से निवेदन कर दो, दसों उंगली के विनती हे दाई हो, जे मन लगथे कि मैं नी जलंव, वो मन गुंगवा मारथे। यानी का? जे जले नहीं ना, वो मन गुंगवा मारथे, और लास्ट में जलनाच हे। नी जलबे ना, कहीं चल लकड़ी म आगी लगा देन जी, गुंगवच मारही, लास्ट नंबर नाच हे। कहाँ चल दी सब? आय आकर गुंगवा मार दे। जी, सब जलत हे। और शायद मोर नजर में तो ये लगथे कि सबसे कपटी, 84 लाख में सबसे कपटी, सबसे बेकार और सबसे घटिया कोई हे त मनखे। गलत कहा था? त मैं नहीं हूँ, मुड़ी मत डोला। सब झने का मैं अकेला हूँ। यानी जी, 84 लाख योनि में सबसे कपटी, सबसे बेकार, सबसे घटिया कोई हे त मनखे। कइसे? ट्रैक्टर लेथे दूसरा, हार्वेस्टर लेथे दूसरा, टेंशन होगे पड़ोसी ला। नहीं गा, ट्रैक्टर लेथे दूसरा, हार्वेस्टर लेथे दूसरा, टेंशन होगे पड़ोसी ला। त मैं ये कहथों, तुम्हर तुलसीधाम रामायण, मड़ई होथे, बजार होथे, त एकर आसपास में कोन गांव मड़ई होथे? हैं? खूंटेरी। त एक काम करहू, जिस दिन पड़ोसी का चार ठन हार्वेस्टर लिही नी, त मन खूंटेरी के मड़ई में जाना, अउ मड़ई में जाए के बाद चार पांच ठन पोकलेन ले लेना, प्लास्टिक वाले का ले लेबे, ओकर का चार हार्वेस्टर हे, त ओकर चार ठन पोकलेन हे। जइसने ओकर हार्वेस्टर धान लुए जाही नी दूसरा घर के खेत में, तुमन अपन पोकलेन निकालना अउ निकाले के बाद ओकर खेत रद्दा म गड्ढा खन देना, सरा रा पीढ़ी री जा, ना रहेगा बांस ना बजेगी। इतना कपटी हन हमन। हमर मन ले अच्छा गरवा मन हे, जे गाय अगर पेरा खात हे अउ रेंगत रेंगत जात हे पड़ोसी घर के गरवा धुरिहा ल चिल्लाथे, आ अउ खा। मालिक ह पेरा ल कहाँ लेथे, मालिक जाने, फेर ते आ अउ खा। हमन अकेले खाएंगे, भले खा खा के रेंग देंगे, लेकिन दूसरा के नहीं देंगे। उसने नहीं, उसने अच्छा। अउ जानथस मनखे मन कतका घटिया कि सूरा जानथो, सूरा, सूरा जानथो, सूरा, सूरा ज्यादा घटिया कथे मनखे ह। त कइसे घटिया हे? के प्रकार के सूरा जानथो तुमन ह? एक ठन। तुमन के प्रकार के जानथो? दू ठन। कौन कौन से? जंगल वाले अउ गांव वाले, हे नी? त जंगल वाले ल बरहा कथे, गांव वाले ल मरहा कथे। हे नी का? तुमन दू ठन सूरा जानथो, जंगल वाले ल बरहा कथे, गांव वाले ल मरहा कथे। मैं तुमन ला चार ठन सूरा बतात हंव, गिनो। पहला सूरा कुकरी, पहला सूरा कुकरी। कइसे? टुकना म ढकाए कुकरी ल पहाती 4 बजे ढील दे अउ ढीले के बाद ओला तुसदा के गली खोर में छोड़ दे। भगवान कसम, वो गली में रेंगत रेंगत ठोनक ठोनक के पूरा कचरा साफ कर देथे। दूसरा सूरा मछरी, तरिया पानी गंदा हे, गंदगी साफ करना हे, मछरी ढील दे, मछरी पूरा तरिया गंदगी साफ कर देथे। तीसरा सूरा स्वयं सूरा, जेला गांव के नरवा, ढोड़गा, परिया, तरिया सब में ढील दे, अरे परिया साफ साफ कर देथे। अउ चौथा सूरा सबसे खतरनाक, का, का, वाह, बरहा मनखे, बरहा, बरहा मत कहा। चौथा सूरा सबसे खतरनाक मनखे। कइसे? पहला सूरा कुकरी जे गली साफ करथे, दूसरा सूरा मछरी जे तरिया साफ करथे, तीसरा सूरा सूरा जे परिया साफ करथे, अउ चौथा सूरा मनखे जे तीनों झन ला साफ करथे। यानी का? चौथा सूरा मनखे जे तीनों झन ला साफ करथे, ना कुकरी बाँचे, ना मछरी बाँचे, ना सूरा बाँचे। वाह रे सूरा हो, एक नंबर नहीं हवा मन, मस्त नहीं हवा मन। हव कथे हव, कितना घटिया हे बता। तभे जानथस, तभे दू लइका ले दाई ददा मन टेंशन में, अभी दू लइका ले दाई ददा टेंशन में, एक कुकरी के 10 लइका, कोई टेंशन नहीं, घूमो रे। अउ कोंटा कोंटा म घुमात हे कुकरी के लइका मन। घुमात हे, कोई टेंशन नहीं हे। एक ठन सूरा के 21 लइका, कोई टेंशन नहीं, घूमो रे। ओकर सूरा के लइका मन पाछू पाछू घुमात हे, मम्मी, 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 मम्मी। घुमात हे, घुमात हे का? हमर मन के चरित्र देख, प्रवृत्ति देख, जानते सब हैं, समझते सब हैं, बस मानना नहीं चाहते। ये मानव है आज का। अउ एकर सेती भगवान शंकर कथे कि अब कथम देवता देखना त ओकर बर ध्यान जरूरी हे। भगवान शंकर बोले ध्यान लगाइस, बइठे के बाद पूछिस, कइसे लगत हे? भगवान शंकर के जवाब कि सुनि महेश परम सुख मानी, परम सुख, साधारण सुख नहीं, परम सुख। अब परम सुख मिलथे कहाँ? बोले सत्संग में। लंकिनी बतइन, तात स्वर्ग अपवर्ग सुख, धरई तुला एक अंग, तुल न ताही सकल मिली, जो सुख लव सत्संग। सत्संग से बढ़कर सुख दुनिया में कहीं नहीं है। कोनो मन के धन में सुख हे, त मैं निवेदन करथंव भैया हो, अगर पइसा में सुख होतिस, त हमर देश के सबसे करोड़पति इंसान टाटा, बिरला, अंबानी अउ अडानी आज दुनिया के सबसे सुखी इंसान रहतिस, पर नहीं, टेंशन में बेचारा मन अब्बड़ अकन पइसा कहाँ रखहूँ कहिके, हे नहीं का? अगर नारी की सुंदरता ही सुख का कारण है, त अमिताभ बच्चन के बेटा अभिषेक बच्चन सबसे सुखी इंसान हे। काबर? ओकर का ऐश्वर्या राय असन बाई हे, तेकर सेती। फेर नहीं हे, बेचारा पिक्चर नहीं चल सके एको ठन ओकर। नहीं जी, एक ठन पिक्चर नहीं चले ओकर, कितना टेंशन में बता। भाई सुंदर बाई हे त पिक्चर चलना चाहिए ना, नहीं, वो भी टेंशन में। अउ याद रखना प्यारे, यहाँ चलथे काकर, जो कर्म करथे तेकर। धीरू भाई अंबानी, आज से 50 साल पहले 300 रुपया के महीना रोजी पेट्रोल पंप में काम करने वाला 300 रुपए रोजी में महीना के पेट्रोल पंप में काम करने वाला धीरू भाई अंबानी आज ओकर बेटा हमर भारत देश के सबसे करोड़पति इंसान में से एक हे। काबर? टाइम पास करे बर, मेहनत करे, तेकर सेती कर्म करिस। क्रिकेट के दुनिया में एक नाम, बड़ा जोरदार नाम, सचिन तेंदुलकर। 5 फीट के हाइट हे, 5 फीट के हाइट वाले सचिन तेंदुलकर 11वीं फेल हे कथे। सोच, 11वीं फेल हे, अउ 11वीं फेल होने वाला सचिन तेंदुलकर आज क्रिकेट के भगवान हे। काबर? करम करिस तेकर सेती। हमन जतका पढ़थन ना, सब टाइम पास हे। कइसे? एक बात बता, जतका कन पढ़इया मन बैठे हो, 10वीं पास करे हो तो 10वीं के गणित में थेल्स प्रमेय पढ़े हो? थेल्स प्रमेय, पाइथागोरस प्रमेय पढ़े हो? पढ़े हैं। Cos theta plus tan theta equal to cosec theta पढ़े हैं? पढ़े हैं। एक बात बताओ, सबसे ज्यादा गणित में माथापच्ची करने वाला इही हरे। नहीं का? जब जब पढ़े बैठा तब तक हमर गुरुजी बताय, ईद चाहिए का, ईद चाहिए पढ़ो। अउ जब जब पढ़न नहीं तो दिमाग में खुसरबे नहीं करे, अउ इही हमर गणित ला पूरा खतम कर दे। थेल्स प्रमेय, पाइथागोरस प्रमेय, ये cos theta plus tan equal to cosec theta। अच्छा, एक बात बताओ दाई हो, हार्वेस्टर में धान लुवत लुवत कहूं जगह कॉस थीटा प्रयोग होय? नहीं। दवाई छींटत छींटत कहूं करा थेल्स प्रमेय प्रयोग होय? नहीं। कहूं जगह साग भाजी लेवत लेवत या साग भाजी पोइलत पोइलत कहूं करा पाइथागोरस प्रमेय प्रयोग होय? नहीं। हमन ला उसने खुसेर दिस, तुमन खुसरे रहा अउ जिंदगी पढ़े हे। अच्छा देखना, जे अब्बड़ पढ़े लिखे रथे नहीं, कलेक्टर बनथे। नहीं जी, जे ओकर से कम पढ़े लिखे रथे, ते डॉक्टर इंजीनियर बनथे। जे ओकर से कम पढ़े रथे, ते सॉफ्टवेयर या कॉमर्स करने वाला, बैंक में मैनेजर के पोस्ट में रथे, ओकर लिखा पढ़ी करथे। ओकर से कम पढ़े रथे, ते मन कहूं करा जाके, हो सकथे कोनो मैनेजर के पोस्ट में रही, कहूं करा प्राइवेट वाले फैक्ट्री में काम करही, अउ जे कुछू नहीं पढ़े रहा है, ते राजनीति करके विधायक बनथे अउ सबो झन के ऊपर राज करथे। होथे नहीं? अइसन हे, कर्म करना सीखे प्यारे। पढ़ाई शिक्षा है, लेकिन शिक्षा होने के बाद शिक्षा का उपयोग करना हमको मालूम नहीं, कोई मतलब नहीं वो शिक्षा। भगवान शंकर बखूबी जानते हैं। कैसे जानते हैं? भजन की यात्रा के संग समझे।